राम राम, जय जोहार संगवारी हो। तो आज के ब्लॉग में स्वागत हे। अउ मोला ना मोर मइके आए हुए आज 4 दिन होगे, अउ आज मैं ना घर जाने वाला हूँ संगवारी हो। तो अभी जस्ट ये देखो ना, मैं अम्मा खाना बनाए हवन, आगी वागी तापत रहे। तो अभी के बजत हवय, अभी सुबह कन के बजे हवय, 10 बजत हवय। अउ ये तरफ ये दे पूरा ना अम्मा ह गुंडी मन ल रखे हवय, काबर कि ना यहाँ ना गाँव में हीटर वीटर ज़्यादा जलथे, जेखर वजह से ना मोटर उठात नहीं है। तो 11-12 बजे कस ना मोटर ह उठाय ल धरथे, त मन पानी भरबो करके मांज धो के मस्त ना अम्मा ह रखे हे संगवारी हो। अउ ये दे लइका मन ह देती बर घुसरे हवय। त ई मन ह ना खेल के अभी आए हवय, पैर उला धोए नहीं हव, देखा तुहर पैर कैसे दिखत हवय, सीधा बिस्तर मन म चढ़ जत हव। ई मन ह सुबह कन के के बजे गे रहे रे? 5। 5 बजे मा, 7 बजे के मन गिल्ली डंडा खेले बर गे रिहिसे, तेन ह अभी आवत हवय अउ थक गे हे कि सीधा बिस्तर में चल दे हवय। चला आवा, ए पर तुमन ला कुछ खाए के देत हूँ। हाथ पैर, पैर ला धो लो पहली बेटा। जाओ पैर धो लो। देखो ना। तो ये दे संगवारी हो, हमन काय बनाए हन? हमन बनाए हन लौकी सब्जी बनाए हन। अउ ये दे मोर बेटा ला जिमी कांदा पसंद हे, त अम्मा ओखर बर जिमी कांदा के सब्जी बनाए हवय संगवारी हो। अउ रात कन के दे लाल भाजी भी बचे हवय। अउ तोर अम्मा मन गाँव चल दे ना रे? ए हरे मोर भतीजा, एखर मम्मी मन गाँव चल दे, तैं काबर नहीं गे हस? मैं गाँव नहीं जाऊँ। गाँव नहीं जाए, बड़े हो गए हाँ, इसीलिए के गाँव नहीं जाए। तो ये दे संगवारी हो, हमर घर के पेड़ के पपीता रहिसे भाई। चलो, चलो, ऊपर दे, हाँ, चलो। हैं? कामा बेटा? ओमा रे, वो पुराना इसने पुट्ठा रहा, तेला टांग दे, कपड़ा लत्ता वाला है। तो यहाँ पे भगवान भी हवे संगवारी हो हमर। ये हरा हमर घर के कुल देवता। और ये तरह पूरा भगवान ला रखा है हवे। ओ दे बी पपीता दे। तो का खाबे? खिलौना दे। खिलौना दो। तोर में खिलौना है भाई? खिलौना नहीं है बेटा। दे, मैं बाहर में खेले जात हूँ। बाहर में खेले जाथे है, घर में नहीं खेले ना रे बबुरा। हाँ। चलो, चलो फिर काट के दे। हाँ, ले बैठा, चला ही मेरे। बैठा, मैं बीजा उजा सब ला निकालत हूँ। अरे उतना बड़ा तो है ना भाई, बड़े। बहुत दिक्कत है संगवारी हो, यहाँ लाइन वाइन के भी अभी ना मीटर वीटर का का चेंज करत हे ना, तो बीच में लाइट भी बंद कर देथे, लाइट ला काट देथे। का स्मार्ट मीटर लगत हे, का मीटर लगत हे, केबल लगत हवे तार मन म, ऐसे करके ना बीच में काट देथे, मतलब 12-1 बजे कस ना काट देथे, तो शाम के सीधा आथे संगवारी, बहुत परेशानी होवत हवे। तो चलो, ये लइका मन ला पहिली मैं ह खाए बर दे देत हूँ, ओकर बाद आप मन ला दिखा। हाँ, तो ये दे हमर दूध संगवारी हो, हमर गाय के ना ओखर बच्चा ह पैदा होए के बाद, मतलब 1 महीना तक ही रहे, ओखर बाद ना खतम हो गई, फिर भी बेचारी ह दूध देवत हवे। का जीत बर का हो गई? देखा, का हो गई रे? अभी तो नहीं दो। नहीं दस, अकेला खाबे। जाओ खोलो, तो नया तोड़ही अब, ओखर तो फायदा हो गए। काती बार पेड़ है। ओखर बर तो अब नया तोड़ही, त तो ओतका खाहा कहत रहे, चपका धरे धरे जात हस। देखबे, नहीं आवत रे, देखे बस बर आवत हे बेचारा ह। अम्मा तोड़ही। मम्मी, जा तो मोर चप्पल ला दे। हैं? वो चप्पल ला तो मम्मी। चप्पल मैं लावत, इसने रेंगत आवत हे जो। जा रहा हूँ। एक ठा पेड़ ह देख, किसे के ठा बन गे। नहीं पाके हे का अम्मा? हैं? नीचे में गिरही त फुट जाए, तरिये में चल दी सीधा नहीं तो। गाय ह मारही देता, गाय में कैसे करत हस? तोर दाई, ते बचा ले रे। मोला चिन्हे नहीं हे, मोला कतका दिन होगे, मोर शादी के बाद ये पैदा होए, कतका बड़े होगे देख तो रे। तो कहाँ जाए नहीं बिचारी हे मोला। ओ दे गिर गे, तरिया म गए, ढुलत ढुलत। अम्मा सही म तरिया म चल दे हवय। वाह दे। तो ये हरय हमर गांव के तालाब। देख के दादा, मैं ही तरिया म चल रहा हूँ। वाह, 1 किलो असन होही ह। तो चलो भैया ऊपर चलो, कांटा खूंटी चप्पल नहीं पहिने हंव महूं ह। काय रे? डंडा नहीं, अमरा गे, चल चल। नहीं टूटे हे, पानी गिस हे। हव हव। धोआ गे भी सीधा, तोला धोए ला तक नहीं लगे। फायदा हो गे तो। चला चला, पैर हाथ में लग जी, चप्पल नहीं पहिने, कांटा खूंटी। ये खाए बर तक शुरू कर दीस के। प्लेट लावा रे, ये देखो काटबे अम्मा। सीधे जाते पानी में ही दीदी से। ये ले दे ना। हैं? ठोस हवे? पाक गे, पाके बस। ये देख। पाक गे। काय बोले का? ओह ज्यादा पाके हवय। ये काय बोले ऐसा? भारी बीजा हवय। लेवा खावा, अब कतना खाहा तेन। ए पपीता कइसे पाकथे तेला बतावा। ए दे ना, एती धीरे धीरे पाकत पाकत जाथे, त फेर एती पक गे रहिथे, त फेर एती, त फेर टूट जाथे, त फेर एती बाचे रहिथे, त फेर हार्ड रहिथे ओती ह। फुलगी कोती ह नहीं पाके रहय, पीछू कोत ले पाकत पाकत आथे। त ये दे मस्त मैं पपीता मन ला छील रहे हूँ। अम्मा छील के रखे त खा लेबे। अरे मन खावत ए तो मोर मुंह म चल दिही। मीठ हवय रे। महू खा के देखा। ना। ओतका नहीं खा सकत, देख माची हवे। अम्मा तक खाही, तो दिहू ला छील हूँ। एक खंठा लगा। कइसे खाथा रे? एखर सुद्धा खाथे। देख ना, ये छीले हो तभो ये देख ना, छोड़ दिस। ऊपर ऊपर ला खाए, जना मना फोकला वाले, तइसे खाओ ना अम्मा। मत खा के थे ओला। तुमन खावत हो तो? मोला खा ले। अरे? दे ना रे। आते भाई, दे तो। ओ, दोला खाए ले, बड़े पाका है। ए दे मन मस्त पक्का है, कल वाला है। तो खा ले। ए ले। रात भर खा ले, कहा बड़े पाक गए। ए ले तो। काला, देला छीलो। यही ठोस हवय रे। ठोस तो मत दे। दे मत दे। एल मैं खात हूँ। अरे। ए, था छील दे। तो ए है, ठोस हवय, बल्कि ही है, कच्चा है वैती बर ह। इमन बने पाके, ही मैं आधा ल दे देत हूँ मोर म के, हाँ दउआ। दे लो, दे दे। हाँ, ले लो, दे दे, ला। ओला मत तार। आ ले, इखर दोनों झन के ना। ओला दोनों ए ले। एह कइसे होई? बीजा ल तो निकाल रहे हैं रे। मैं नहीं खाऊं। हाँ, देखे। उधर ऐसे ले देख। तो सब झन पपीता ल खा डरेन, ये सब ओखर रहे, जो बचिस हवय छिलका विलका, ओला मैं लेके जात हूँ गाय ला देबर संगवारी हो। तो हमर गाय है, दे बंधाए हवय, अउ यही के पास से लेगे रहे टोर के पपीता ला। ये लो खाओ, चलो कोटना में डालहूँ एमा। ओती ओती बीछ डरहा, फिर खइता होही। तो संगवारी हो, भाई ह खावत हवय अभी खाना, अउ ना पापा ह गे हवय खेत, काबर कि राहेर मन म घोल सींचत हवय, अउ ये अंगना में रखाए हवय धान। चलो दिखात हूँ, तरफ धान ह गंजाए हवय संगवारी हो, चलो मैं दिखात हूँ। ए दे, ए ह जाहय सोसाइटी के तारीख के जाहय, 22 तारीख के टोकन कटे, बहुत मुश्किल से टोकन कटत हे संगवारी हो। अभी ना बहुत समस्या जावत हवय। तो चलो अभी हमन जाबो, मैं अउ अम्मा बारी, बरबट्टी उरबट्टी काट के नहीं मिली त तोड़ के लाबो, के अम्मा बोलत रहिस हवय। ओखर बाद आके नहाबो धोबो, अउ लइका मन तो खा पी के फेर चल दिस खेले बर। इहाँ आए हवय तो संगवारी पाथे, अउ उहाँ रहिथन ना, तो वहाँ पर तो संगवारी उंगवारी नहीं है, तो इहाँ बिकट खेलथे संगवारी हो। खा पी के फेर भाग के पेट भर गिस ही के। तो चलो ब्लॉग में बने रहो। हाँ? देखो, दवाई कम डाल दे। कम हो गई, तइसे लगत हे। नहीं तो दुए रात में गलगला हल्का हल्का पिवरा गे, लेकिन पिवरा होही लगती था, अउ मन पक गे का? नहीं पाके, खाए के लिए नहीं पाके। तो डुबोज नहीं दवाई में काम में? डुबोयो, तुम ही हर डालत हो। कम हो गई, ओखर दे जात है। तब कते कन ढक्कन डाले, एक ढक्कन? ढक्कन मार, दू चार बूंद। एक